तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार अउ नमस्कार। संगवारी हो, आज हमन आप मन के बीच म छत्तीसगढ़ी भाषा म फिर से एक बार छत्तीसगढ़ी वीडियो लेके आए हन। तो संगवारी हो, आप मन अगर छत्तीसगढ़ी भाषा म परमानेंट वीडियो देखना चाहत हो तो आप मन हमर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर लो और साथे साथ बेल के घंटा ला भी चपक लो। तो संगवारी हो, अब से आप मन ला परमानेंट छत्तीसगढ़ी भाषा में ही ये चैनल के अंदर वीडियो मिलने वाला है, तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर लो। चलो आप मन ला ले चलथन हमन आज के हमर वीडियो के सेशन में। तो संगवारी हो, सबसे पहले आप सबो झन ला बहुत बहुत बधाई। काफ़ी लंबा समय के इंतजार के बाद जो है एसएससी जीडी कांस्टेबल रिक्वायरमेंट 2021 आ चुके हैं। तो संगवारी हो, ये वीडियो में आप मन ला, हमारा आज के जो वीडियो सेशन है वो एसएससी जीडी रिक्वायरमेंट से रिलेटेड हवय। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं पूरा डिटेल से जानकारी देने वाला हूँ। कर्मचारी चयन आयोग के जो है भारत के सभी राज्यों के लिए जो है 10वीं और 12वीं के होनहार लइका मन बर 25,271 पद म भर्ती निकाल दिए गए है एसएससी कांस्टेबल जॉब के द्वारा। तो संगवारी हो, एसएससी कांस्टेबल जीडी भर्ती 2021 के लिए जो है एसएससी कांस्टेबल भर्ती 2021 आवेदन फार्म जो है विभाग के द्वारा एसएससी कांस्टेबल ऑनलाइन फार्म प्रस्तुत कर दिए गए हैं। तो संगवारी हो, आप मन ला जो है मैं यहाँ एग्जाम से जुड़े और ये एकर पद संख्या, विभागीय अधिसूचना, आवेदन प्रक्रिया, चयन प्रक्रिया, शैक्षणिक योग्यता, अंतिम तिथि अउ अन्य जानकारी जो है नीचे आप मन ला देने वाला हूँ, तो आप मन बने रहो वीडियो में। तो संगवारी, आप मन ला बता देना चाहता हूँ, जो विभाग के नाम हवय वो हवय केंद्रीय सशस्त्र बल और भर्ती बोर्ड हवय वो कर्मचारी चयन आयोग। पद का नाम जो है कांस्टेबल जीडी है संगवारी हो, और कुल पद 25,271 पद हवय यहाँ। सैलरी यदि बात की जाए संगवारी तो 21,700 से लेकर 69,100 रुपये तक आप मन के सैलरी रही। लेवल देखा जाए तो संगवारी हो, राष्ट्रीय स्तर में एकर लेवल हवय, श्रेणी एसएससी जॉब्स में है। आवेदन प्रक्रिया ऑनलाइन हवय संगवारी हो, और स्थान संपूर्ण भारत हवय। आधिकारिक साइट एकर हवय ssc.nic.in पर आप मन जो है ऑनलाइन आवेदन कर सकत हव। संगवारी, पद के विवरण हमन यहाँ पे आप मन ला बता देथन। एसएससी कांस्टेबल जो है 2021 के सपना देखोइया सबो होनहार अभ्यर्थी मन बर जो है कर्मचारी चयन आयोग एसएससी पुरुष कांस्टेबल 22,424 पद एवं एसएससी महिला कांस्टेबल 2847 पद एसएससी कांस्टेबल जॉब्स अधिसूचना के द्वारा जारी कर दिए गए हैं। संगवारी हो, एसएससी कांस्टेबल भर्ती 2021 पद विवरण आप मन नीचे देख सकत हव। बीएसएफ के जो है 7545 पद है, सीआईएसएफ के 8464 पद है, सीआरपीएफ के यहाँ 0 पद है संगवारी हो, आईटीबीपी 1431 पद, एमएसबी 3806, राष्ट्रीय जांच एजेंसी के 0 पद यहाँ आप मन ला देखे बर मिल सकत हे। असम राइफल 3785 पद आप मन ला मिल जाही यहाँ। विशेष सुरक्षा बल 240 पद। कुल पद यदि देखा जाए संगवारी हो तो 25,271 पद यहाँ आप मन ला मिल जात हे। तो संगवारी हो, एसएससी रिक्वायरमेंट 2021 विभाग द्वारा जो है निर्धारित एजुकेशन क्वालिफिकेशन विवरण, आयु सीमा के जानकारी जो है आप मन ला मैं नीचे बता देता हूँ। शैक्षिक योग्यता आप मन के 10वीं पास होना है। आयु सीमा 18 से 23 वर्ष। आयु में छूट जो है मानदंड के अनुसार आप मन ला मिल जाही। आयु कैलकुलेटर, एज कैलकुलेटर आप मन के अनुसार जो है आप मन ला एज में छूट मिल जाही। तो संगवारी, केंद्रीय सशस्त्र बल कांस्टेबल जीडी भर्ती के संपूर्ण जानकारी। भारत के मूल निवासी जो SSC GD constable exam application form प्रस्तुत करना चाहत हव, वो उम्मीदवार मन जो है चयन आयोग के द्वारा निर्धारित माध्यम से आवेदन शुल्क के भुगतान कर सकत हव। तो यहाँ आप मन ला मैं बता देता हूँ कौन कौन से कैटेगरी में कतना कतना फीस है। तो सामान्य वर्ग में 100 रुपये है संगवारी हो, ओबीसी में 100 रुपये है, एससी एसटी में आप मन ला 0, कोई फीस करना नहीं है। और यहाँ संगवारी हो, SSC constable notification 2021, SSC constable GD online आवेदन फार्म आप मन 17 जुलाई 2021 से 31 अगस्त 2021 तक ऑनलाइन फार्म प्रस्तुत कर सकत हव। एसएससी कांस्टेबल एग्जाम डेट 2021 अउ एसएससी जीडी एग्जाम पैटर्न 2021 अउ अन्य जानकारी आप मन ला मैं नीचे बता देता हूँ। यहाँ अधिसूचना दिनांक जो है 16/7/2021 के ये आप मन के अधिसूचना जारी कर दिए गए हैं। आवेदन तिथि शुरू आप मन के 17/7/2021 से शुरू हो जाथे और अंतिम तिथि यदि देखा जाए तो 31/8/2021 तक आप मन के अंतिम आवेदन तिथि है संगवारी हो। आप मन के एडमिट कार्ड, परीक्षा तिथि सबो आप मन ला नीचे जो है हमर डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक मिल जाही, वहाँ से आप मन ला पता चल जाही संगवारी हो। एसएससी कांस्टेबल शारीरिक मापदंड प्रक्रिया महिला अउ पुरुष वर्ग अभ्यर्थी मन के आप मन ला नीचे जानकारी मैं दे देता हूँ संगवारी हो। पुरुष वर्ग के यदि ऊंचाई के बात की जाए तो 165 से 170 आप मन के हाइट मांगे गए हे। महिला के 155 से 157 आप मन के हाइट मांगे गए हे। एसएससी कांस्टेबल छाती विवरण आप मन देख सकत हव, पुरुष 80 से 85। अब संगवारी बात करथन आप मन के एसएससी कांस्टेबल शारीरिक दक्षता परीक्षा महिला अउ पुरुष वर्ग के संपूर्ण जानकारी यहाँ आप मन देख सकत हव। पुरुष मन ला 5 किलोमीटर 24 मिनट में निकालना है। महिला मन के संगवारी हो 1600 मीटर 8.5 मिनट में आप मन ला पार करना है। एसएससी कांस्टेबल ऊंची कूद विवरण, पुरुष 3 फीट 9 इंच, महिला 3 फीट, आप मन ला यहाँ जो है ऊंची कूद करना है संगवारी हो। एसएससी कांस्टेबल लंबी कूद, पुरुष 14 फीट और महिला 10 फीट, यहाँ आप मन ला लंबी कूद करना है। अब संगवारी बात करथन एसएससी कांस्टेबल ऑनलाइन आवेदन फार्म कर्मचारी चयन आयोग के आधिकारिक वेबसाइट ssc.nic.in के माध्यम से आप मन ऑनलाइन फार्म अप्लाई कर सकत हो संगवारी हो। अब संगवारी बात करथन हमन सबसे पहले आप मन के सरकारी नौकरी के लिए आवश्यक दस्तावेज संगवारी हो, तो पहला जो है शैक्षणिक योग्यता प्रमाण पत्र यानी कि अंक सूची, दूसरा पहचान पत्र, तीसरा जो है जाति प्रमाण पत्र, चौथा निवास प्रमाण पत्र, जन्म तिथि प्रमाण पत्र, पासपोर्ट साइज फोटो, सातवां रोजगार पंजीयन प्रमाण पत्र। इतना कुछ ला आप मन जो है ऑनलाइन आवेदन करहू तो आप मन ला लेके जाना है। तो संगवारी हो, एसएससी कांस्टेबल जीडी के जो चयन प्रक्रिया है, वो मा आप मन देख सकत हो। यहाँ लिखित परीक्षा, शारीरिक मापदंड, शारीरिक दक्षता परीक्षा, मेडिकल टेस्ट, दस्तावेज सत्यापन, अतना जो है आप मन के चयन प्रक्रिया होना है। ओकर बाद आप मन के नौकरी यहाँ तय है। तो संगवारी, अतना ला आप मन ला फाइट करना पड़ही। तो आप मन, उम्मीद है आज के हमर वीडियो के सेशन पसंद आइस होही। यदि पसंद आइस होही तो संगवारी वीडियो ला एक लाइक जरूर कर लूहू और असने छत्तीसगढ़ी भाषा मा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लूहू। आगे आप मन ला बहुत जल्दी एसएससी से रिलेटेड वीडियो मिलने वाला है। तो संगवारी, मिलथन आप मन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।